कैसे बोलोगे आप? हाय गाइस, चलो पकड़ो। चलो, पापा सिखा रहे हैं, चलो। हाँ। बोलथे गृहिणी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला एक बार फिर से नया साल के बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो, मोर सबो यूट्यूब फैमिली ला, है ना। तो अभी तो फिलहाल होथे शाम के समय होथे, लगभग 4 बज चुके हे अउ मैं यहीं पे बैठे हूँ थोड़ा से, और पति देव गे हे थोड़ा से आराम करे के लिए संगवारी हो, काबर कि थोड़ा बहुत एक एक करके हमन आराम कर लेथन, काबर कि अउ आज थोड़ा से ना वैभव बेटी के तबीयत खराब हे संगवारी हो, रात भर जगना होइस हे। रात भर जगे हन तो अउ एकदम ज़्यादा अजीब लगथे ना, रात भर जगबे तो थोड़ा से शरीर एकदम सुस्ती फील होत रहिथे, वैसे टाइप से होत रहिस हे। तो ओकर कारण अउ, है ना, वैभव कहाँ छोड़ दी? क्यों छोड़ दी वैभव को? वैभव क्यों छोड़ दी? वाह, ये लंडा फटा वाला कैसे? अच्छा, दिए वैभव को। हाँ, कहाँ से? ए ले। तो संगवारी हो, वैभव बेटू के लिए मंगा लो नड्डा, काबर कि ओला नड्डा बहुत ही ज़्यादा पसंद हे। अउ आप मन बताओ संगवारी हो, आप मन नया साल में कहाँ कहाँ घूमे बर जात हो, मतलब घूम के आ गे हो? काबर कि ये वीडियो तो 2 तारीख के जाही, तो आज जरूर सीधा सी बात हे 1 तारीख के, है ना। तो 1 तारीख में हमन कहाँ कहाँ घूमे बर गे हो बताओ। अउ हमन तो ये साल नहीं जाथन संगवारी हो घूमे उमे बर, काबर कि वैभव बेटू की तबीयत खराब हे ना, तो बच्चा के तबीयत खराब में जाबे तो अच्छा नहीं लगे, सर्दी हे बोला था, अउ ऑलरेडी मौसम इतना ठंडी हे कि ठंडी में बच्चा ले जाना सही नहीं हे, तो ओकर वजह से हमन नहीं जान, है ना। पर आप मन कहाँ कहाँ घूम के आहो, ओला जरूर बताओ भाई, अच्छा लगथे। बड़े मन कमेंट के रिप्लाई नहीं कर पाओ संगवारी हो, पर सबके कमेंट ला पढ़थो जरूर, है ना। ओ? अब ब्लॉग बनाने का तैयारी मम्मा। अब आप ब्लॉग बनाओगे? हाँ। ब्लॉग बनाओगे बेटा? इसी से बनाऊंगा मम्मा मैं। ओ मेरा छोटा ब्लॉगर। बोलो। क्या हो, कैसे बोलोगे आप? हाय गाइस, चलो पकड़ो। चलो, पापा सिखा रहे हैं, चलो। हाँ। अभी कोई बात नहीं, मम्मा समझ नहीं रहे तो क्या हुआ, लेकिन अभी मैं ब्लॉग बनाने में सक्षम हूँ। अच्छा। ये लो, ये लो, पकड़ो बेटा। Hello guys. देख दादा, मुड़ी का ठोक डर दे। नवा साल हे फेर का। अल्लाह राजी। हाँ, देख। वैभव, वैभव ब्लॉगिंग करेगा? हाँ। वैभव, कैसे बोलेगा बेटा? का बोली जी? आओ। चल छोटा कर, इसको छोटा करते हैं बेटा, छोटा करते हैं। चलो, वन, टू, थ्री, थ्री, टिंग। ये लो, छोटा बन गया। हाँ, मजा आ गया। पोछे के देखो तो पोछे। नाक के। तो संगवारी हो, हमर वैभव बेटू के खाना खाए के समय हो चुके हे, देख सकथो। अउ मोटा हाथी लगा के खाथे भैया ह, मतलब एक मोटा हाथी गाना के नाम हे। अच्छा खाता वैभव, ना वैभव? या, का सब्जी बना जी? हैं? बुनी कढ़ी, टमाटर वाली। कढ़ी। एला बोलथे गृहिणी। कोई ना कोई संगवारी मैं ना, पहली बार बना हूँ, मोर पता भी नहीं आज कैसे बनथे करके। सब्जी एको कनिक नहीं रहिसे, मतलब का सब्जी बनाए थे पूछा थे, नहीं पता का दिमाग में कैसे इसे कढ़ी सब्जी बना दे भाई। मही कहाँ से पागेस? बिना मही वाले। बिना मही कढ़ी? हाँ, टमाटर बस। या। मही नहीं खा सको ना जी, वैभव छोटे हे। ओकर वाले। तो संगवारी हो, देखो हमर वैभव बेटू ला कुछ यही तरीका से खाना खिलावल लगथे, काबर ये देख, कि ये देख कैसे निकाला, ये देख। ए, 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 गंदा लड़का, चलो, चलो खाना खाओ बेटा, चलो खाना खाओ, चलो खाना खाओ, खाना खाओ, खाना खाओ। ये ऊपर में आना चाहत, पता है? हाँ। नहीं बेटा, ऊपर में आज था। ये देखिए, ये वाला गाना लगाई। ये वाला देखता है ना तू? ए, बंदर मामा आ गया। कॉपीराइट आ जी रे, कॉपीराइट आ जी। अब नहीं, आवाज कम कर दो। तो चलो संगवारी हो, खाना परसा चुके हैं, खाना खा लो। खा जी, मैं नहीं खा रहा हूँ। जो बनाओ। और सब संगवारी मतलब हैप्पी न्यू ईयर फिर से एक बार आओ रात को। का करबे संगवारी हो, एकदम समय नहीं मिले, आप मन से एकदम बिछड़े बराबर हो गए हैं। अल्लाह गप से कैसे बोलते हैं? तो कुछ यही प्रकार से जिंदगी कटत हे हमन के। कैसे? ये रे गा, ये शुरू हो जाथे, ये सुबह से खतम, सुबह शुरू हो, सुबह से खतम होथे एकरे संग में अब। चलो कोई बात नहीं, लाइफ में एक बार आथे ऐसी ही जिंदगी, है ना? बचपन सबके लइका के, तब दोबारा ही नहीं आने वाला है। हाँ। ना बेटा? कुछ कष्ट है तब कुछ यादगार पल हरे है, हाँ। तो एला गंवाना नहीं चाहिए, एंजॉय करके आगे बढ़ना चाहिए। यस पापा, तभी तो मजा आता लाइफ में पापा। हाँ, और लाइफ में कोई ट्विस्ट नहीं हो तो ऐसे कोई लाइफ के कोई मतलबे नहीं है, ट्विस्ट रहना चाहिए। कैसे? हाँ। तो चलो संगवारी हो, खाना खा लेथन, है ना? आवाज बढ़ाऊं, आवाज बढ़ा लगा। अभी हमर वैभव बेटू भी खाना खावत है, अब मोर पारी है खाना खाए के। लास्ट आता मोर पारी ना जी। लास्ट में का मम्मी के पारी आथे, मतलब वैभव के। तो चलो फिर। संगवारी हो, ये वाली वीडियो बस अतने दूर तक है। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।